सिंध जे हिकिड़े आशिक़ जी संस महबूब खे ख़त। तुंहिंजे ॿाहनि में चूड़ियुनि जी मौसम हुजे, तुंहिंजे पेरनि में शेरनि जी शमशम हुजे, दूर तोखां क़यामत ताईं गम हुजे। मुंहिंजे राहनि में कंडा न विछाए तूं, मुंहिंजे राहनि में कंडा न विछाए तूं, मूंखे ज़ुल्फ़नि जो क़ैदी बणाए न तूं। छॾ त मां तारीख़ जो वर्क बणिजी वञा, सदियुनि ताईं लिखंदो ऐं पढ़बो रहां। कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आ मगर, कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आ मगर, छॾ त धरती जो थोरो लाहे वठां। मां बुख़ारी ऐं भिटाई खे बचाए वठां, सिंध जी हर सचाई खे बचाए वठां, हिलोई ऐं लॼ खे बचाए वठां। तुंहिंजे सॾड़नि ते सजनी सदाईं वरियसि मां, तुंहिंजे सॾड़नि ते सजनी सदाईं वरियसि मां, तुंहिंजे हर दर्द में तोसां शामिल रहियसि। हाणे मूंखे ॾुखायल वतन थो सॾे, हाणे मूंखे ॾुखायल वतन थो सॾे, लाश कंहिंजो पिरी बेकफ़न थो सॾे, लाश कंहिंजो पिरी बेकफ़न थो सॾे। मूंखे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे क़ैदी हथनि सां अमन थो सॾे, मूंखे क़ैदी हथनि सां अमन थो सॾे। दोदे जी धरती बचाए वठां, छॾ त दोदे जी धरती बचाए वठां, छॾ त दोदे जी धरती बचाए वठां, होशू ऐं हैमू जी हस्ती बचाए वठां। उनखां पोइ जे वरियसि तुंहिंजे दर ते पिरी, तुंहिंजे नैणनि ते वेही ॻाल्हियूं कबियूं, तुंहिंजे नैणनि ते वेही ॻाल्हियूं कबियूं, तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे वेही सलाहिबो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे वेही सलाहिबो, तोखे तुंहिंजे ॻाल्हियुनि में बहलाइबो, तोखे तुंहिंजे ॻाल्हियुनि में बहलाइबो।